जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन बनाबो अमारी के चटनी। तुमन खा हो कि नहीं, बतावा संगवारी हो कमेंट करके। वैसे एकर चटनी तो मैं अगले साल भी खा रहे हूँ, अच्छा लागथे, भारी खट्टा मीठा टाइप। एला हमन मस्त पहले टोर लेथन, देख सकत हो ऐसे टोरना है। और तुमन ला एकर कौन से भाग ला तोड़ना है, मैं तहु ल बताहूँ। आगे वीडियो बने रहो संगवारी हो। अमारी ल बने छांट लेवा, निमार लेवा। ये देखो, आप मन ला मैं दिखात हूँ कैसे तोड़ना तेला। ये दे, ये लाल लाल जो फर दिखत है अमारी के, अमारी भाजी जो बनात हो, ओकरे फर हरे है। एला ऐसे तोड़ना है मस्त। मैं जम्मो फल ला टोर डरेंव संगवारी हो, अब एला सुधारना कैसे, एला दिखाओ आप मन ला। जो लाल लाल जो पंखुड़ी दिखत है, वही बस मन ला निकालना है आप मन ला। और जो हरा हरा दिखत है, ते बीजा हरे, ओला जो है घाम में सूखा कर देवा खोइला असन, ताकि अगले साल वो काम देवय। और आप मन ला जो है पंखुड़ी है और वो जो नान नान लाली लाली कांटा का दिखत, वो मन ला निकालना है। यही मन ला खाओ अगर कच्चा त खट्टा मीठा टाइप लागथे संगवारी हो। चलो बाकी मैं जल्दी जल्दी सुधारता हूँ। सुधारे के बाद मारे ला खलखल ले पानी धो देना है आप मन ला। मस्त देखो, आप मन थारी में कर दे हूँ। अब मैं पानी निकालता हूँ, चलो। पानी पता नहीं कत्ते कन हे ते, हाँ, थोकन दिखत हे डब्बा में पानी। ये मस्त खलखल ले धोना है ला आप मन संगवारी हो। खलखल ले बने धोना है, ताकि एकर कचरा मन ह पूरा निकल जावे। ए ले, बढ़िया निमार देना है, पानी उठा देना है मस्त, पूरा निथर गे। अब चल ला पीसथन। बेटू, लहसुन ला छील। हाँ, दिखा, लहसुन ला छील। ले, छील तो। ले, छील तो रे। हाँ, छील उसको, लहसुन को। छीलो उसको, ये दे। जैसे कर दे दे। हाँ, चल, छील तो। ऐसे छील, ये जैसे, जैसे छील। एक ठन अच्छी दे दे। चलो, छील। ये दो। हाँ। लहसुन ला हमन ला छील लेना है और मिर्चा, सूखा मिर्चा संगवारी हो, साथ में नून करके जो आप मन ला सिलबट्टा में मस्त ते पीसबे? खलखल ले पीसना। ये दे हमर नोनी ह पीसत हे। ए ले। हमर नोनी छील के दिस हमन ला लहसुन, ये दे ही पीसो हाथ। ते पीसबे ना बिट्टू? हाँ, चल भाई के नहीं पीसे, नहीं पीसूँ। वो चटनी ले दे संगवारी हो, लोढ़ा ले निकाल ले, लोढ़ा ले पूरा ऐसे रपोट के मार मस्त। ए देख सकत हव, हमर कटोरी में भर डरे हमन ह हमर चटनी ला। अउ एक हाथ में मोबाइल धरे, तेकर सेती दिखात नहीं बना तुमन ला, मैं कप में धरे हूँ पूरा चटनी ला, बड़ा कन निकलिस हे। ये तो लास्ट लास्ट पार्ट हरे। ये दे कप में पूरा धरे मैं चटनी ला। अउ एला हमन भात में खा के देखथन संगवारी हो, कैसे लागथे ला। ये हमर चटनी रेडी होके संगवारी हो, देख सकथव मस्त कप में, अउ हमर भात साग घलो निकल गे, उही में चलो हमन खाथन। ये दे आज मखना भाजी के साग रहिसे संग में चटनी, त फिर तो मजा अलग ही अलग है। अउ चटनी में निकाल लेथव, अउ तब खाथन हमन ह संगवारी हो, तब तक बर विदा।